आपणो समाज ओन साथ देणो। अब वेगो तो पण वेगो। अब काई सांगेर आपण समाजेर नडिया। आंग झेडपी इलेक्शन आवाळ छ, आंग टीपी इलेक्शन आवाळ छ। ओर माई काई करेर छ, तम विचार कर लेणो। आज तम तमार तालुका माई लीडर वेगेणो, तमार छिचा पर आज एज्युकेशन कर लेणो। ये डिस्ट्रिक्ट माई, सिटी माई, तमेन काई तोंदरे वेगो तो केर घरे मुंडाक जावो छो तम? केर घरे मुंडाक जावो छो, कने विचार किदे छो? आज उमेश जाधव काई किदो न किदो, सेक्रेटरी। पण आपणो मनक्या सगळा आपण जाते ते, जाते ते कोनी? जो जॉब, नोकरी करेवाळ, वो काई करतो? वो चार मनक्यान ध्यान धरतो। पॉलिटिशियन मनक्या काई करतो? पॉलिटिशियन मनक्या हे पॉलिसी मेकर। ई समाज कूं चालनो, ई जिल्हा कूं चालनो, अतेर कानून व्यवस्था कूं रेणो, हम हमार समाज रक्षण कूं देणो, ये पॉलिटिशियन अतरा पावर। जो आज आपण हारेन तो ये देशे माई घणो उन्नत स्थान मेळावो तो आपणेन। मोदी गव्हर्नमेंट माई आपण बंजारा समाज माई एक बेटा करून देवाळा तो। घण समर्थ आपण समाज। इतिहास देखो तम, तांडेती आपण सिटी वसगे, ये देशे पर बरगालाय, बरगालाय खरोखर आपण सर्वंट किदे। ये जिल्हाती अजे राज्य माई, वो राज्य माई आपण कर खादे। कर खान वते कला शिके। बरगाल न बनवतो, आपण आज हजारो जणा कॉन्ट्रॅक्टर मुंबई, बेंगलोर, हैदराबाद माई। आपण पर कुछ भी परिस्थिती आई, आपण समाज सर्वंट करलस। कशान? आपण कल्चर वेगळो, आपण खाणो वेगळो, आपण रेरो वेगळो। से जातीवाद रचन गाम कस, गोरमाटी रचन तांडो कस। ये देशे माई दीच जणारो फूट छ, आणि ये राज्य माई दीच जणारो फूट छ। एक लिंगायत उटा कस, एक आपण सोळाई कस। जो आपणे माई एक विशेषता छ। जो समर्थ रत्न आपण समाजवादी साथ हो, घणे काही आपण समाजे माई ते भावना बदलत जाव। आज 3 वर्ष बाद इलेक्शन वेती, नोकरदार संघेर जरा हमार अभिप्राय वेती की सुनील भैया, सुनील भैया टीम, सतीश भैया, से पण काई तो आचो करत समाजेन। जो तमेन कने भी मौका मिळेना, तम भी डिसाइड करो, तमार तांडे कुण पंचायती मेंबर आचो वच, कुण टीपी आचो वच, कुण झेडपी आचो वच। आपण समाज आवजे दाड़े माई जाती जनगणना चालू आपण राज्य माई इंटर सर्वे करमेले छ। इंटर सर्वे माई इडी राज्यದಲ್ಲಿ बंजारा जनांग 8 लाख दकाळ मेले। कतरा? 40 लाख से 40 लाख। 8 लाख दकाळ मेले। आपण अपोजिट जात, जो वळ मिसलाती, मिसलाती काही जाते छ, 45 टू 65 दकाळ मेले। तो एक पॉलिटिशियन म्हणजे काहीच आहे। जागा वोटर देका, उंदूर सामे पॉलिटिशियन म्हणजे जाओ। मग व्हिडिओ फोटो घालू द्या एक आधा घंटा। पॉलिटिशियन म्हणजे आज काय करायचं? ये समाजाला हेल्प केलं कोणी वोट, हजारो करोडो लाखो वोट आहे कोणी असा। जो आपण समाजात जाने की कोशिश कर रहे हैं। आवजे दाड़े माई एक आज जो भ्याव का युनियन किदे छ, वो युनियन एक फाउंडेशन रूपे माई स्पोर्ट्स, समाज माई जो आपणे एज्युकेशन, जो टॉपर्स, उदो जो बोलाना काही गिफ्ट मुलाचा जो सन्मान करायचा, असो विचार मला लागतो नोकरदार संघे मला असं कळत। आज ही राजकीय वाटेत सदस्य मौका मिळाला, आपण घणे कुछ कर सकाळा। आपण समाजे माई आपणे ते पाहिजे, आपणे थोडा लागेल। वो राईट करणं, आपण राईट वाटे करायचं। जो आपण समाजेन पटकेर काम केले छ, आवजे कारण आपण जो पटक तोच आपण सेवा भायार बसायचा। तालिया, तालिया, तालिया मारो। जाग जाय गोर, जाग जाय गोर तो भाग जाय गोर। आपणो समय छ, जो आज विद्यार्थी 97, 98 पॉइंट लेरे छ, जो राज्य टाइम जागेर वक्त आवो। जना लगे जागा नी, जना लगे चेअरमनी। मन आज मला सन्मान किदे, मन लगेच मार लाईफेर सेती मोठो भाषण आजच किदे तुम्ही। वेळा वक्तेन, वेळा वक्तेन गोर एक वेजायो। सेवा भाया वाते पर चाल्यो के तमे मन बलाना जो भी सन्मान किदे, उनसे धन्यवाद। जय सेवा। अभी जो आचे तरती समाज